जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी व्लॉग में। संगवारी हो, आज ना जाने वाला रहे हों मैं अपन मइके, लेकिन नहीं जा पाहूँ, काबर कि मोर बहिनी मन बोलत हे कि 31 तारीख को बांधबो राखी, 30 तारीख को नहीं बांधन, वो भद्रो अदरा लगे हे बोलथे, एकर वजह से। तो मैं हा कल जाहूँ। और अभी हमन जाथन शॉपिंग करे बर, और मोर साथ ना जाए बर मौसी आगे रहिस हे दे, यहीं रुकी हे वो आज, फिर कल जाबो हमन हा। वो अभी हमन शॉपिंग करे बर जाथन, त ब्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो, ठीक है। आज हमन यहीं रहेंगे, वो का का करेंगे, मेहंदी वेहंदी लगाएंगे सोचथन। तो चलो अभी तो फिलहाल शॉपिंग करे बर चलथन, राखी वाखी नहीं ले हे हा, तो चलो फिर। संगवारी हो, फाइनली हमन घर से निकल चुके हन शॉपिंग करे बर। तो अभी हमन मार्केट की ओर जावत हन, और बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे और धूप भी अच्छा खासा रहिस, तो गर्मी लगत रहिस हे। तो फाइनली हमन अभी पहुँच गए हन दुकान में, और दुकान में पहुँचते ही हमला देखो कौन मिल गए। तो हमन शॉपिंग करे ला रहे हन, सब्सक्राइबर मिल गए दे, छोटे छोटे बहिनी मन हा। का कुछ बोलना चाहत हो दीदी? कुछ बोलना चाहत हो? नहीं, आप बहुत अच्छा दिखत हो। Thank you. हमन वहाँ खड़े रहे तो देखे ना, एकर बाद फिर आ गए। कहाँ? वो साइड ले आत रहे ना, तो हमन खड़े अच्छा, रहे। वो पीछे पीछे आओ मतलब। हाँ। तो संगवारी हो, एकदम क्यूट हे मन हा। तो अभी हमन शॉपिंग करत हन, ब्लॉग वीडियो में बने रहू। Thank you. बस मौसी चश्मा देखत हे। फिर यहाँ पास ये वाला चश्मा मोला बहुत अच्छा लगत रहिस हे, तो मैं पहन के देखे हूँ। तो संगवारी हो, कैसे दिखत हे आप मन कमेंट करके बताना। और वो जो मौसी चश्मा पहने, ओला वो खरीद लिस हे, लेकिन ये वाला ला मैं नहीं खरीदे हूँ, काबर कि बहुत सारा है चश्मा मोर पास, तो वापस रख दे हूँ। फिर हमन आहन सैंडल वैंडल खरीदे बर। तो देख सकथो आप मन कितना सारा सैंडल है, और ये जी महासेल के सैंडल हरे। तो यहाँ बहुत सारा वैरायटी रहिस हे सैंडल के, और अभी त्योहार सीजन चलत हे, रक्षाबंधन, और एकर बाद जस्ट तीजा आने वाला है, तो एकर वजह से देख सकथो मस्त मस्त वैरायटी रहिस हे। और ये सब सैंडल ना साड़ी सूट सब में अच्छा दिखथे, तो हमन खरीद लेन, हमन ला खरीदना रहिस हे सैंडल तो। और संगवारी हो, व्लॉग ज़्यादा लंबा नहीं बन पाइस हे, मतलब इतना ज़्यादा धूप रहिस हे और मतलब एकदम सिर दर्द हो गई रहिस हे, एकर वजह से मैं ज़्यादा व्लॉगिंग नहीं कर पाहों। और बहुत सारा जगह गए हन हमन हा, बहुत सारा शॉपिंग करे हन, चूड़ी खरीदे हन और इयरिंग्स वगैरह बहुत सारा कुछ कुछ खरीदे हन। मौसी ल खरीदना रहिस हे, मोला भी चूड़ी उड़ी खरीदना रहिस हे, लेकिन व्लॉगिंग नहीं हो पाइस हे। फिर यहाँ पास हमन आ गए झुमका के दुकान में, बहुत सुंदर सुंदर झुमका रहिस हे। तो ये वाला झुमका मौसी खरीदत रहिस हे, कैसे लगत रहिस करके पूछत रहिस, तब मैं बोलों कि अच्छा लगत हे, मल्टी कलर है, सब में पहन सकथस करके। और ये सब वाला मन तो कॉमन हरे, वही वाला थोड़ा अच्छा लगत रहिस मोला, तो वो वाला झुमका ला वो हा खरीद लिस हे। और मोला ऑक्सीडाइज इयरिंग्स मन बहुत अच्छा लगत रहिस हे, लेकिन काफ़ी बड़े रहिस हे, एकदम ज़्यादा बड़े बड़े अच्छा नहीं लगे। तो अभी चलो दूसरा दुकान में चलथन, ठीक है। फिर हमन आ गेन राखी खरीदे बर। मैं तो राखी खरीद डले रहे हूँ, लेकिन मौसी नहीं खरीदे रहिस हे, तो वही राखी खरीदत हे अभी। मैं हा अपन हस्बैंड जी साथ आके खरीद चुके रहे हूँ राखी, लेकिन मैं व्लॉगिंग नहीं कर पा रहे हूँ। वो दिन भी हमन जल्दी जल्दी में ही खरीदे रहेन, तो कभी कभी संगवारी हो मैं व्लॉगिंग नहीं कर पाऊँ, और कभी कभी मिनी व्लॉग बना देता हूँ, लेकिन का बोलथे, कभी कभी जल्दी रहथे ना, तो व्लॉगिंग नहीं हो पाए। और राखी वाखी भी खरीद डलेन हमन, तो चलो मिलते हो घर में। अरे हो, मार्केट से आ गए, इतना भीड़ और इतना धूप, एकदम सिर दर्द हो गए। सब चीज़ निपट के आहन पार्लर मार्केट से, एदे यहू हा, तब थकासी लग गए, थोड़ा बहुत सारा सामान खरीदे हन, ठीक है। और संगवारी हो, शाम हो गई रहिस हे, तो गिफ्ट खरीदे रहेन हमन हा। ए साल के राखी प्रीति दीदी यहीं आने वाला है रायपुर में, यहीं मनाने वाला हन। तो अगर छोटे मोटे व्लॉग बन पाही मोर पति से, तो मैं बोलहूँ ओला व्लॉग बनाए बर, काबर कि यहीं सब कोई आने वाला है रक्षाबंधन मनाए बर। तो हमन वही गिफ्ट पैक करवात रहेन दीदी बर। मैं हा रुक गे रहूँ, तो ये बोलिस कि चल गिफ्ट पैक करवा के आ जथन। मतलब मैं आज जाने वाला रहूँ, पर नहीं जा पाहूँ, तो हमन एदे गिफ्ट पैक करवा लेन। दो ठो गिफ्ट पैक करवान संगवारी हो, एक ठो एक काकर हरे, आप मन ला मोर व्लॉग वीडियो में आगे देखे बर मिली। और अभी प्रीति दीदी के गिफ्ट पैक होवत हे और यहाँ बहुत अच्छा गिफ्ट पैकिंग करथे, तो हमन यहीं छी गिफ्ट पैकिंग करवाथन। अब देख सकथो आप मन हा कितना मस्त पैक होए गिफ्ट हा, और ये वाला बस अभी होवत हे, तो होए के बाद चलो आप मन ला ये वाला भी गिफ्ट ला दिखा दूहूँ। और का गिफ्ट हे ये भी ला दिखाहूँ आप मन ला, छोटे से मिनी व्लॉग बनाहूँ हमन का खरीदे हन दीदी बर तेला। फिर वो जब दीदी ला दे डालबो ना रक्षाबंधन के बाद, तब फिर आप मन ला मैं हा दिखाहूँ कि का गिफ्ट दे हन और का का मार्केट से खरीदे रहेन, ओकर भी छोटे से वीडियो डाल दे हूँ संगवारी हो। संगवारी हो, हमन बैंगल्स ज़्यादा खरीदे हन, मतलब हम दोनों झन के बैंगल्स हरे हा। और इयरिंग्स मन मोला अभी मिलत नहीं है, इयरिंग्स कलेक्शन दिखाहूँ, मैं दिखा दूहूँ। मैं तो खैर इयरिंग्स खरीदे नहीं हूँ, मौसी खरीदे, वो भी वो रख डले हे, काबर कि थोड़ा नाजुक नाजुक रहिस हे। और ये वाला कंगन देखो कितना सुंदर लगत रहिस हे, मल्टी कलर में और हर कलर में रहिस हे वाला कंगन हा। और ये वाला कंगन खरीदे हन हमन हा। और वो सैंडल बहुत सुंदर है वो सैंडल हा। और ये वाला राखी पूरा मोर हरे, मैं अभी पैकिंग करत रहेंव सब सामान ला, तो सोचेंव कि छोटे से वीडियो बना देथंव। और ये वाला चश्मा मोर नो हरे, मौसी के हरे चश्मा हा। और ये नेल पेंट खरीदे हों मैं हा, तीनों कलर बहुत अच्छा लगिस, तो मैं ये रेड कलर हे मेट वाला, और ये पीला कलर, और ये पिंक कलर, और ये मौसी के राखी हरे। तीनों राखी, ओकर मात्र तीन झन भाई हे, तो वो तीन ठो राखी खरीदे हे दे। और मोला ज़्यादा राखी के जरूरत पड़थे, तो मैं ज़्यादा सारा राखी खरीदे हों, काबर कि थोड़ा मोर भाई के क्वांटिटी ज़्यादा हेवे, मतलब सग्गे ही भाई हरे, मौसी अउ मामी के लड़का वड़का, ओकरे मन बर। और हर साल जेल राखी बांधत रहबे, तो बांधबे तो अच्छा लगथे संगवारी हो। और कइसे लगिस सब सामान आप मन कमेंट करके बताहू। एमा ये सब सामान ला ले बर हमन इतना धूप के सामना करे हन ना, एकदम मतलब दिमाग खराब हो गे रिहिस। घर में आन त सिर दर्द देत रिहिस हे, एकर वजह से ज़्यादा व्लॉगिंग भी नहीं हो पाइस हे। ये वाला चूड़ी मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, और आप मन ला कइसे लगिस कमेंट करके बताना। आप मन बोलते हो कि दीदी तुमन सामान ला नहीं दिखाओ करके, एकर वजह से छोटे से बना देंव। और कुछ कुछ सामान मन पैक हो गे संगवारी हो, तो पैक होए वाला नहीं निकालों। अभी चूड़ी उड़ी मन पैक नहीं होए रहिस हे, मतलब पैक करना है, राखी वाखी मतलब अभी पैक करना है। अभी रात को मैं हा पैक करत हों और वीडियो एडिट बाद में करहूँ, एकर वजह से पैक कर देत हों पहली करके मैं पूरा पैक करत हों ये मन ला। तो चलो फिर, कइसे, कौन सा सामान आप मन ला ज़्यादा अच्छा लगिस हे, कमेंट करके बताहू, ठीक है। संगवारी हो, अभी रात के 10 बजत हे और खाना वाना खा चुके हन, अभी मेहंदी लगाएंगे हमन हा। तो चलो आप मन ला दिखाहूँ मैं हा, ठीक है। तो संगवारी हो, रात के अभी मेहंदी लगत हे, एक हाथ में लग चुके हे, मैं मौसी के हाथ में लगात हों अभी, और फिर मोला अपन हाथ में थोड़ा सा बस लगाहूँ पीछे कर। अभी ऐसी अलवा जलवा लगा दे हन, ठीक है। आज के व्लॉग वीडियो नानचुन छोटे मोटे रहिस हे संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दो, अगर चैनल में नवा हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दो। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।